कर लिया के काम? बस लाग रही हूँ। हाँ ताई। आ गई। हाँ, हाँ, हाँ भाई, बोल। बैठ जा भाई अनिल, बैठ जा भाई। ताई, कुकर आणा हो गया सवेरे सवेरे? हाँ भाई, आए तो न्यू सां, या परिवार में सै ना माड़ी बण गी। हाँ ताई, या तो सही कहो है। अर हमने तो सारे परिवार ने यो फैसला करया सै भाई, हो सके ना इतना तक घर की इज्जत आपां घर में ही राख ल्यां। के कहणा चाहो ताई तम? बेटा, कहणा तो मैं न्यू चाहूँ सूं, इस बहू को तो बेटा आस होंदी कोनी। ताई, मतलब के सै तेरा, नू बता। भाई, मतलब नू सै, मैं बताऊंगा। भाई देख, जो बणगी वा बणगी। अर ये बालक भी अपने ए सै। हाँ भाई। हैं, इब या भाभी कड़े जागी बता, छोटी सी उम्र सै। हम न्यू चाहवां हां भाई, इसका पल्ला भी तेरे लाग जा अर ये बालक सुथरी ढाल पल जा। भाई, के बोल रहा है बजरंग, किमे तो शर्म कर लियो यार। भाई, शर्म की बात कोनी, पहले हम न्यू ए करया करदे बूढ़े बडेरे। अगर उक चुक लाग जांदी तो घर नै राख लिया करदे अपनी इज्जत नै, इसमें गलत के है, तू बता दे, बता। भाई, दुनिया गलत कहेगी बजरंग, मैं यो काम करूँ कोनी। भाई, बता दे भाई। भाई, घर बसाया बसाया रह जा, सही कहे बजरंग, गलत कोनी कहंदा। भाई, हमें तो सारे परिवार ने मिलके या सलाह बनाई है। आगे तेरी मर्जी भाई, देख ले, गलत तो किमी सै। गलत कोई नहीं भाई, सही है। भाई, तम बात तो सही कहो हो, लेकिन ताई, इस तै तो बूझ ले। हाँ बेटी संगीता, इब तेरे हाथ में फैसला सै बेटी, तू करेगी जिस तरह भी करेगी। ताई, इब थाम सारां ने फैसला ले लिया, तो मेरे क्या आपत्ति होगी? मेरा भी कोई आपत्ति कोनी। अर दोनों बाहण बाहण बण के रहांगे तो के दिक्कत होवे सै? कोई ठीक सै बेटी, घर की घर में तो इज्जत रह जाएगी, घर बस जाएंगे, भगवान न्याल कर देगा परमात्मा। ठीक सै भाई, बालक भी राजी सै अर अपने घर की इज्जत घर में राखो, हम तो यही कहांगे। अर तड़के करके सुण शास्त्र, अर उसने है ना, भाभी ने ऊपर ते नीचे ले आओ भाई, कट्ठे रहो अपने मिल के, हम तो या कहां। ठीक सै भाई बजरंग, आ जियो तम सवेरे। ताई, ठीक सै, चलो, ठीक सै भाई, अपना करणा है सही, यो काम कर कर आके। चाह पाणी तो पी जाओ। तड़का सुथरा। तड़का ही पीवांगे भाई। ठीक सै। क्यां खातर हाँ भरे थी यार? नू तो सही कहा स्याणा, इब या कड़े जावेगी? मैं बताऊं के, लुगाई की लुगाई बैरी हो है, आगे भी दे तेरा सुभाव भी बदलदा बता दूंगा मैं। लड़ाई क्यों होगी स्याणा? आज ताई के लड़ाई होई सै? देख ले स्याणी, बखत अर टेम बलवान हो है, बदलदा बार नहीं लाया करे। किमे कोनी हो, तम किमे मिठाई मिठुई ले आओ, तड़के सुण साण करेंगे तो। संगीता, आइए स्याणी। हाँ। ले, तेरी कही होड़ी होगी है भाई। आज बेबे। दे बेबे, दोनों सै ना सोच समझ के रहियो बेबे, शिकायत का मौका कोई सी ना दियो। सोहणी ढाल प्यार प्रेम तै रहियो, भगवान थारा बेटा सै, सब क्याहें की मौत सै। ठीक सै ताई। हाँ, ठीक सै बेटी, तैं भी समझ गई बेटी। तम बतलाओ ताई, हम भीतर जावां। ठीक है चल ताई। बेबे। ठीक सै। भाई बजरंग, देख, करवा तो दिया था मैंने खुटेबा ए, बाकी देखी जाएगी जीवन में जो होगा। भाई, किम्मे कोनी खुटेबा होया, इन बालकां का भी टाइम पास हो जाएगा थारे सारे। देखिए, छोटा छोरा है, इसने बाप का साया मिल जाएगा। बस। बस, और के, हाँ, बेटा, घर में सै ना, भरया भरया घर दिखेगा, बालक होए बस जी लागेगा, सारयां का प्यार प्रेम रहेगा। ठीक सै, टेंशन ना लिया कर। बस्या बसाया घर रह जाएगा भाई। हाँ, और घर की घर में बस्या बसाया घर, इज्जत। और ये भी समझदार सै भाई, हाँ। वो भी सुथरी ढाल रहांगे। और अनिल भाई, लोगां के एक एक कोनी संभलदी, अर दो दो बहू होगी। भाई, तेरा घर में सारी मौज हो जाए, भगवान की दया तै सारे काम हो जाए। आ जाओ, लो फिर किमे चाह पाणी तो पी लो, आ जाओ। कविता ए। हाँ बेबे। के करे सै? कुछ ना, लेट रही थी, किमे काम था? ना, ये काम तो सारा करे लिया तन्ने, लागी ही रहवे सै सारा दिन काम के तो। कोई ना, घरां दो जणी हां, काम तो करे लेवां। रोटी खा ली तन्ने? हाँ, तन्ने खा ली? और उस छोरे ने? खा ली रोटी। तू वो कड़े जा रहे सै इसी गर्मी में? बाहर ने गया था खेलण, पहले तो नू बोल्या भीतर खेलूं मैं। भीतर तो मन्ने कोनी दिख्या। मेरी तो आंख लग गई थी, बेरा पाट्या कोन्या, धोरे तै उठ के चल्या गया। वो बीमार हो जाएगा इसी गर्मी में हांडेगा तो। बेबे, मेरी तो कोनी मानदा, तू समझा के देख ले, जे तेरी मानदा हो तो। चल ठीक सै, मैं उसने लेके आऊं सूं। और रोटी भी कोनी खाई होंगी उसने? ना, रोटी आधी खाई थी मेरी गेली। अच्छा। जा तू बुला ल्या। मैं देख के ल्याऊं सूं, कर ले तू आराम। आराम तो के, झाड़ू काढूं थी। या इतने ल्यावै, इतने मैं झाड़ू भी काढ ल्यूं। बता भाई, किसकै मारूं? इसकै मार दे भाई। भाई, लाग गई। हिमांशु रे। हाँ मम्मी। के करे है बेटा इसी दोपहर की आग में? मम्मी, खेलूं था। चल घर ने चल, छोड़ दे इन्हें। मम्मी। तू छोड़ दे, मम्मी के करेगी इसमें, छोड़ दे। जा रे तू इधर घर ने, आराम कर ले। चल आजा बेटा, बैठ इस बेड पे। सारा दिन घाम मां हांडी जा सै। देख, मैं तेरे खातर बिस्कुट ले आई। मेरी मम्मी कड़ै है? अरे बेटा, मैं भी तो तेरी मम्मी हूँ। सागी मम्मी नहीं तो छोटी मम्मी तो सूं। बेटा, ऊपर नै हो ले, ये पैर ऊपर नै कर ले, सुथरी ढाल बैठ जा। ये बेटा कहना, नए नए कपड़े दिवा के ल्याऊंगी और देखे खिलौने ल्याऊंगी, है ना? संगीता। हाँ भाभी। कैसी है, ठीक है? तुम किस तरह आ गए? बस मैं भिवानी आई थी दवाई लेने, मैं कहा ले मिल जाऊं। अच्छा, आ जाओ बेटा, जा तू भीतर चल्या जा, जा, तेरी मम्मी भीतर लेट रही है, जा। तेरे लिए कपड़े लाई और चप्पल लाई, तू कह रही थी टूट गई। आ जा भाभी, बैठ जा। और सुना, सब ठीक ठाक? बस ठीक सै भाभी। ये लड़का तो तेरे जेठ का था ना संगीता, ये मम्मी कैसे बोल रहा है तुझे? भाभी, तन्ने के बताऊं, वो मेरा जेठ गुजर गया था, फिर सारे घर कुणबे आळां न्यू सोची अक या घर की इज्जत घर में ही रह जा, फिर थारा वो बटेऊ सै उसकै पल्लै लगा दी। और फिर मैं के बोलूं थी भाभी सबकै आगे? संगीता, तू भी बहुत सीधी है, आजकल जमाना बहुत खराब है, एक बार उंगली पकड़ के और पूरा पूचा पकड़ लेते हैं। कोई आंट कोनी भाभी, तू इतनी ना सोचा। देख, मुझे तो तेरी टेंशन होती है, मुझे किसी से कोई मतलब नहीं है। कल नै तुझे दुख नहीं होना चाहिए। कित आई थी आज? आज मैं दवाई लेने आई थी भिवानी। अच्छा। फिर उनने 2 दिन बाद और बुलाई हूँ। हाँ। आज टेस्ट हुए हैं, फिर मैं कल संगीता के रुक जाती हूँ 2 दिन, और वहां से तो दूर पड़ेगा। ठीक सै ले। कविता ए, ए कविता। हाँ बेबे। भाभी आ रही है, आ जा। राम राम, और ठीक हो? हाँ, आप ठीक हो? हाँ, हम भी ठीक है। कैसे आना होया? दवाई लेने आई थी मैं भिवानी, तो 2 दिन बाद फिर बुलाई हूँ, फिर मैं कल वहां रुक जाती हूँ जाके। किमे दिक्कत होगी के? पेट में दर्द हो रहा था। अच्छा, दाऊ दिखा लियो भाभी, आजकल बहुत बीमारी चल रही है। जब ही आई थी दवाई लेने। फिर बेबे डट दी होगी भाभी। देखो, सोच डट तो रही। जागी, इब दूसरे दिन तो भाजना ही पड़ेगा। हाँ, फिर जागी इतनी दूर। सही कहो, गांव तो बहुत दूर पड़ा है, भाड़ा भी मार लेगा और फिर आण जाण मार लेगा। फिर कोई ना, उरै तो हम दोनों हाँ, जो कोई दिक्कत हुई तो हम आपे देख लेंगे। ठीक है। मैं भी चाय बना लूँ दोनों खातर, हैं? हाँ, बना ले तू जा। ठीक। ठीक। और उस छोरे ने भी दूध दे दिए। देख ले भाभी, ये जिठानी कितनी अच्छी सै। संगीता, मैं तो देख सही बात बता रही हूँ तुझे, हाथी के दांत खाने के कुछ और दिखाने के कुछ होते हैं। भाभी, तू घणी ना सोचे, तै भी दुनिया की देख देख की बावली होगी और बीमार नू हो रही सै और दिक्कत हो जाएगी। चल, चा पीवांगे, चा बना ली होगी उसे। अच्छा, अच्छा। सुनो के? हाँ। किन्ने जाओ थे? बस जाके आऊंगा एक बार भिवानी कानी। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, हिमांशु की ड्रेस लेनी थी और जूते लेने थे स्कूल के। तो फिर तू ए चाल गेली ले आइए। ना, आप ही ले आइयो और थोड़ा सा ना फ्रूट ले आइयो। मैडम ने न्यू कहा था, उसे थोड़ा जूस दे दिया करो। ठीक सै, ले आऊंगा। क्या हो गया? बस किम्मे ना किम्मे सामान की कहा हो, ले आऊंगा मैं। फिर ल्याओगे के? गेली चली जा। ना बेबे, आप ही ले आऊंगे। मन्ने भी बूझी थी, मना कर दी। किमे आंट कोनी, जा, चली जा, जा सत्ती। चल आ जा फिर। हाँ। जा बैठ जा। के करण लाग रही भाभी? कुछ नहीं, मैं पहले बैठे बैठे आलू काट दूं, सब्जी बना लेंगे। घर ना हम दोनों जनी रही भाभी, हम बना लेती आपे। कर लेती ना तो वो भिवानी नहीं जाती घूमने, और तू पूरे दिन अकेली काम में लगी रही हो। कोई ना भाभी, वा तो मन्ने ही भेजी सै गेल्या, आपकी पसंद के सारे सामान ले आऊंगी। वो अब तो उसने है ना संग भेज भेज के है ना सर पे चढ़ा लेगी। अब तेरे तो बच्चे हैं नहीं, उसके बच्चे हैं, और वो उसके रंग में रंग जाएगा और बाद में तू दुख पाएगी। इसी किमे बात कोनी भाभी, तू ना नू ना भड़काया कर, देख मन्ने, मेरा हो जाए फिर टेंशन है। संगीता, मैं तेरे भले के लिए कह रही हूँ, समझा कर मेरी बात। मेरा तो सारी समझ में आ रही है भाभी, इसने किते काढ देती ने तो फिर या अर इसका वो छोरा रुलता हांडता। तो तू थोड़ा इस पे ध्यान रखा कर, ऋषि पे इतनी ढील ना दिया कर। कल ने है ना ये तुझे ही घर से है ना धक्के मरवा के निकलवा देगी। किमे आंट कोनी। चा पी ली? चाय तो पी ली मैंने, और तू बैठ थोड़ी देर आराम कर, मैं सब्जी बनाऊं। तू बना ले, मैं और काम करूँ, इतना डांगरां का देख आऊँ सूं। उसका तो कोई भरोसा नहीं किस टाइम तक आएगी महारानी। कोई बात कोनी, वो आराम तै आ जाएगी, कर लेंगे।